आज बिहनिया बिहनिया जात हूँ, आज टेम्पो में जाहूँ साले, आज बढ़िया कस्टमर मिलही मस्त। जात हूँ आज बिहनिया बिहनिया। जय भगवान। बिकट बेर होगे साले ला 1 घंटा घर ले निकले, पूरन साले सवारीच नी मिलत हे, कतका बेर मिलही? वो दे आगू में सवारी हवय, तेमे तोला बैठारता हूँ। बंदा नहीं मिल रहा है। हाँ यार, चोरी कर क्या करें? देखते हैं कोई कहीं मिल जाए तो मिल जाते हैं। उधर देखते हैं क्या? उधर हाँ, देखेंगे, चलो ना। वो ऑटो वाला आ रहा है। हाँ। रुको, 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 रुको। ओके, कहाँ जाना है भैया? आगे जाना है यार। अच्छा, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। चलो। सुनसान जगह देख के रुकवाएंगे इसको, फिर लूट लेंगे, ठीक है? चलने दो अभी इसको, अब रुकवाते हैं। रुक, रुक। यहीं रुकना है। इहीं रुकबे भैया? हाँ, यहीं रुकना है। हाँ, ठीक है। कितना हुआ? दोनों लोगों का 200 रुपया हुआ, 100 रुपया दोनों लोगों का। दो इसको। ये का है भैया? मैं तो पैसा मांगत रहे हूँ, चाकू वाकू का दिखात हो। जितना रखे हो, जितना दे दो। जितना रखे हो, ततका ल बाहर कर। हाँ। हाँ, हाँ, रुक, निकालत हूँ। भैया, देवत हूँ, हाँ, पैसा निकालत हूँ, देवत हूँ, देवत हूँ। साले मन ह मोही लूटे बर आ रहिस हे, नहीं जाना महूँ कतका बड़ गुंडा होथे, रिक्शा पर थोड़ी चलात हूँ, गुंडा हरंव महूँ ह। अरे बाबा, बचा रे। हाँ। हम चला था उसको लूटने। हाँ। हम चला था उसको लूटने, वही हमको लूट गया ऑटो वाला। बच गया बाबा। उसके पास क्या था रे? जान में जान आया। कौन सा गन था? गन। अरे बाबा रे, तो देखते हैं आगे कोई और दूसरा मिल जाए तो। हाँ, चलो। नहीं तो आज तो हम खुद ही लूटा गया। चलो। आज किस्मत ही बेकार था, हाँ। जो हमारा साथ नहीं दिया, उस ऑटो वालों का साथ दे दिया। Later. A few moments later. का होइस सूरज, तोर भर्ती के रे? का होइस सर, जेन होना रहिस तेन हो गे। हाँ, कैसे हो गे? अब बता, का हो गे? कैसे उदास दिखे? का होइस सर, जेन होना रहिस तेन हो गे। का हो गे? नंबर से चूक गे हूँ। भर्ती तो रुक गे? हाँ। त तोर तो मेहनत बढ़िया रहिस बेटा। हव सर, बने रहिस रेहे भर। त अरे, कोई बात नहीं। हो त हो जाते हो। रिश्वत नहीं हो, मेहनत से लगथे बेटा। अगले बार तैयारी करबे। अभी तो एसएससी जीडी में खुले का रे फॉर्म रे, नहीं डाले हस? नहीं डाले हूँ, घर के मन थोड़ा किसानी उसानी करबे ऐसे कहिके कहिथे, तब खेत उत ला संभालहूँ। अरे किसानी सदा दिन है बेटा, नौकरी की तैयारी कर। ए बार कहूँ नहीं लगी तब किसानी तो करत रहिबे रे। ले न तोर घर डहर में बात करहूँ तोर सियान मन संग। हाँ। और मेहनत बढ़िया लग जाबे, तैं टेंशन मत ले। हाँ। चल त घर डहर तुला छोड़ दंव, मैं जात हूँ यार, ड्यूटी के टाइम होवत हे। नहीं सर, मैं एती बर खेत डहर अभी जाहूँ, त आप मन रेंगव। चल ठीक है, त मैं निकलत हूँ, टाइम होवत हे। हाँ। A few moments later. अब ऑटो वाले को नहीं, अब कोई दूसरा टारगेट रखते हैं। चलो देखते हैं। बाइक वाला चलेगा? हाँ। बाइक वाले को लूटते हैं। सिंगल बाइक में रहेगा, हम दोनों लिफ्ट मांग के बैठ जाएंगे। बैठ जाएंगे और उसमें। उसके साथ चले जाएंगे आगे। फिर सुनसान जगह देख के रुकेंगे, हाँ। उसके बाद उसे लूट लेंगे, क्योंकि बाइक वाले ही लूट सकते हैं। हाँ, वो ऑटो वाला तो कहाँ रुक सके, रोक ऑटो वाला साला कट्टा रखा था यार। हाँ। चलो चलते हैं आगे, देखते हैं। वो आ रहा बाइक वाला। हाँ। उसे रोकते हैं। चलो। रोको भैया, रोको, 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 रोको। आगे जाना था भैया। कहाँ जाना है भैया? ये आगे गाँव। ये गाँव? हाँ। हाँ। हाँ जी, आगे गाँव जाना है। चलो बैठो। कहाँ से आए भैया? हम लोग एमपी से आए हैं। यहाँ से नहीं लग रहे ना आप लोग छत्तीसगढ़ के। जी। हाँ। रुको, रुको। यहीं उतरना भैया? हाँ जी, यहीं उतरना। चलो ठीक है, तो कहाँ, किसी के घर जाना है क्या? जहाँ जाना था वहाँ गए, जितना निकाल रखे हो निकाल दो बाहर। अरे, कौन हो आप लोग? हम कोई भी हो, उसका जरूरत नहीं है आपको जानने का। जितना रखे हो बाहर करो। अरे, देखो पहले मैं कौन। आप कोई भी हो, उसका मतलब नहीं हमको। जितना रखे बाहर करो। अरे, पुलिस वाले लगता है, भागो। साले, मेरे को लूटने चले थे पुलिस वाले को। पता नहीं छत्तीसगढ़ के पुलिस कितना हरामी होते हैं। और रुको, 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 रुको। साला आज किस्मत ही खराब है। हाँ। ऑटो वाला ऐसा हमको कट्टा दिखा गया। दिखा दिया। और ये बाइक वाला साला पुलिस निकल गया। पुलिस निकल गया बाबा। आज पूरा दिन हमारा किस्मत ही खराब है। हाँ, आज चलो ड्यूटी बंद कर देते हैं। ये छत्तीसगढ़ का लोग भी ना बहुत खतरनाक है। हाँ। अब देखते हैं, अब ऐसे करते हैं। हाँ। कि छत्तीसगढ़ में नहीं रे बाबा, इधर के लोग बहुत खतरनाक है। हाँ। अब अपने ही राज्य में चलते हैं, उधर ही देखेंगे छोटा मोटा। चलो। चलो यहाँ से। बच गए रे बाबा। छत्तीसगढ़ के लोग बहुत सीधा होते हैं। खतरनाक है बाबा, खतरनाक।